लोकून काई वाटेनी। कारण हा। कुबेर हमारो भलो, माते मा लेना चालो रे मारो राम। ए हा, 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 हा। कुबेर हमारो भलो, माते मा लेना चालो रे मारो राम। कुबेर हमारो भलो, माते मा लेना चालो रे मारो राम। पुरिया सुखीर विचार काय माते मा। ए हा हा। वा वा। नियत पद्धती रेणू लक्ष्मी रिया हाते मा। हा वा, हा वा। ज्ञान कवाडेन अकालेती खोलो, माते मा लेना चालो रे मारो राम। तार पेक्षा तो मुंडेती ज्यादा बजालू छु रे, पण करीची काई? सरकार भी कधी कधी गावडी ढोरेर बाजार काढ मेलो, मनक्यार बाजार काय रे तो जल्दी वेचे वाळा तेरी ना। अरे, अरे, अरे। या बाबा। आब तो मराठी सगो देवर वेगोर ऊ, 50 देवर। हमारे आदरणीय हरिभक्त पारायण दशरथ जी महाराज, इंदुरे सामुदी ढोलकी आच वजारो छ, कारण 50 रुपयारो बहुमान, धन्यवाद। आल तारतोन लेल मोकळो वेजो। हा। कुरिया सुखीर विचार जाय माते मा, माते मा, माते मा। हा भाई रे, हवा, हवा। नियत पद्धती रेणू लक्ष्मी रिया हाते मा। हा। ज्ञान कवाडेन अकालेती खोलो, माते मा लेना चालो रे मारो राम। समाज भलो, माते मा लेना चालो रे मारो राम। जर इस्टेट कमावी, हा, हा। तो नियत पद्धती रे जाय म्हणजे। वा, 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 वा। जर आपण केते मार भरोसे खात मन जनाई विषय को। हा। मुसलमान समाजकन 100 एकर जमीन छेनी। छेनी, छेनी। तमाकन आदिलाबाद छ, हैदराबाद छ, देखो। आपणे तो दी दी छ चार छ। हा। मुसलमानेन 10 छोरा, नौ छोरा, 12 छोरा, 13 छोरा छ। हा। 1 एकर ही जमीन छेनी। वा, वा। वा, धन्य। चार बाई। कस रेल्वेर इंजन ही कतरा डबान खेची। लाईने पर इंजन रसाळी। हा। चार डबान जोडीन वरलार 28 आजी। 32 डबान खेची एकली इंजन। हा। आणि इंजन काय साधारण? आपणे दी दी छ चार छ, आपणेवर काळजी करे ता। मुसलमानेन 12, 13, 28 बाल बच्चा छ, तरी काळजी करे रे। वाह। क्या करके खाएगा? केला बेचेगा, हाँ। पपई बेचेगा। हाँ। देखो नी, नानक्यासो समाज छे पण व्यापार मातेती करे छे। हाँ। आपण परबाती सुते जरा छा। लोकारीरो पोर आव जाव नानकी दाढीरो भगोनास टोपीरो। हाँ। सायकले पर। 6 वाजता सांडेमा। हाँ। काई कर? काई वेचत पट्याव। हाँ। केले लेव, केले। लवा लोकन टपर के भारू भार। हागेर टपर लाव, संदूक लाव, पत्तर लाव, दातळा लाव। लाव। काई लाव। हा, पण लाव। मातेती ले जाव। चार दन टपर टापर लेईनी हूँ। वा। परबाती 6न आव जाव जन 10 वाजता, 11 वाजता घर चल जाव। भंगार वेच। वा, वा। केळा वेचवाच। घर पूच जावच। अन वोर बीबीन घोश्याम खरा रोज लटकान सट। शाबाश। बाई मुंडो सगळ तर काळे। अन हमार माऊली छनी दनभर येर निंदाळ्यान जो, वर रुजविण्यान जो। येर वाड तोडन लकडी ला, वर तुरीर छोला चोरन ला। तरी मालकेन पेट पोसायनी वागी आन। हा। वागे आय तो खाऊ लटका सट पडरो छ। एर घरेर फुकटेर पी, ओर घरेर फुकटेर पी। एर पता चोरीती देख, ओरो नाश कर, ओर छोरा छोरी सगाई तोडा, एर छोरारो तोड कर। से नाश करन वाग्या घर खाऊ करिये न हमार माऊली हिंडू करिये लक्षी। तमई लक्षान जतान रकाडती जा। हा। रकाडा। ये लक्षान चढा मेली। हाव नी। याडी दन भरेरो काम करन हारो गारे वेरो छी जो। तो ती फुफी करती 2 गिलास पिया। हा। 20 रुपया देन वाट लगाव लक्ष्मी। लक्ष्या 2 गिलास पीन आवच। मिठो दाग बोलत तो ताने। काई कर? ए? हा? काई लोळले रे तू? आहा, आहा, आहा। आहा। तोन तो आपण चांदी सोन्याची पीळ जरत करूच मग। हा। लक्ष्मी चढी आदर। हा। 2 गिलास। हा। अजीन काढन बी सला दिली। हा। लक्ष्या दुसरो गिलास मारन आयो। वा, वा। पच वेगो वाघ। हा। ए! ओ। काट नाकूचू। हाव नी। अन कांदा काटेन चाकू रेनी साळे काय। तरी कच कर। आपणे धाक्याती सरपंच पटल्या घरेम भराव घरेम। हा, हा। छोटा तार धाक्याती भरारे कोनी। हा। तू राकोंडा चोपडा नामेलो छी, सेन लपटीस करन धाक्याती भरारे। वा, वा। ई तो थेपडेन काई वेळ छे। हाव नी। ए, 2 गिलासे। तिसरे गिलासेम बण जावच पितांबर्या। हाव नी। तिसरे गिलासेम बणच वांदर। हा। सदेर रेनी। काई करत? वचकळूच करिये। मारूचू बेटान। हा। काटूचू बेटान। बाई के सदेर रे घरेम सो। हा। ए! बाई। वाघ काई घरेम सोच काई? हा, हा। पट्ट्या बार लढत बार। छाती फोडलीस। हा। खर वात छे, खर वात छे। हा बा। अन कन अन दारूवाळो कनाई घरेम लढाई करेनी। हा, हा। कत करच? दारूवाळो घरेम लढाई करेनी। हा, हा बा। ऊ घरेर बार लढाई करच। हा। अन बाई कच वोन। हा, ए, काय? घरेम सो, घरेम मर, घरेम। हा, हा। जना ई कुके। ए, ई पट्या बार लढत बार। हा। ई हानू का कच? हा। येन घरेम बाई थेपडच नी। हाव नी। येन बाई घरेम कुटच करे नी, बार लढाई करे। वा, वा, वा। जर बाई घरेम कुटच है। हाव नी। ऊ पितांबर्या बार लढच है। हाव नी। अन चौथे गिलासेम हे जावच पितांबर्या। हा। पितांबर्या म्हणजे? हा, हा। रेतू खेचेवाळो। हाव नी। कता केनी लात खपकावचू बाई। हो, महाराजांनी खपकाई। अनुच म्हणजे। हा। कसु किर्या? हा। हमार डापुरार एक महाराज रे, हरिदास महाराज। हा, हा। ओर भजन रे। काई रे बा? मुसलमान वेच डबल रोटी, ओर बीबी घोषा लगान बेटी। हा, हा। हमारो फुकटेर खावच आयो तो माटी, ओर बाई 17 लोकुर धुराप धाटी। जरा सुखी करेर वे तो पती आणि पत्नीरो जोड मजबूत छे। वा, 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 वा। माटीर सलाम बाई रेई छे आणि बाई माटीर सलाम रेई छे। कमी ज्यादा सहन करन लेई छे, वोन संसार कच महाराज। वा रे वा। संसार लढाई झगडेरो रेनी। हा, रेनी बाप रे। संसारेम बाई मनक्या हसती रेई छे, बाई मनक्या लक्ष्मी कच। तमार काई कच? हा, लक्ष्मी। काई कच? पण लक्ष्मी कशी छे? हो। खत खत मोकळी छे, हसती छे। हाव नी। केर घरेम लढाई वेनी, हे तोरच। हा, चालतो रच। वळख लई छे। अहो। कनाई माटी तातो हे जावच, बाई मनक्या वळख लई छे। याडी ये। ई तो तीसरे चौथे महिनाम आबाळ करच रोज याडी, पड जावच काई कोई। हा। माटी रिसेम आवगो तो बाई ठंडी हे जाणू। हा। अन कनाई कनाई बाई मनक्या ताती वच। हाव नी। आपण वळख लेणू। वळख लेणू। बाप रे। हा, हा। ई तो एप्रिल महिनाम इजळी खवरीच बापू ई। हाव नी। केर घरे पडच, वळख लेणु। लढाई जी बाई नी। हा बा। तमेन कूचू, तमेन माटी मारेच नी। मारे नी। माटी रिसेम आयो, ये वचकळ वचकळ देख, फोटो सरा मारन मुंडो फोड, बाई मनक्या वळखले, याडी, ये टांटरो कसो करो याडी। पण मुंडो कोनी लागणो, माटीर माथे पर्यंत हात फेरणो। हा। याडी। तरी रिस न कमी ती तो दाढी पकड लेणो। हा। दाढी पकड लेणो। हा। अन हसन केणो। काई केणो? ए वाग्या, किधर देख रहा? अन किसको मारेगा? हाँ। मेरे को मारेगा? हाँ। 15 दिन चल जाऊंगी तो होटो नहीं आऊंगी। और? तेरा कपड़ा कौन धोएगा? हाँ। तेरे को बाटी कौन देगा? ए गुलगुले। वो दाढी पकडन हाला नाकणो। हा। माटी कवडाई रिसेम तो मारेच नी। मारे नी। मारे छे। सोगन खान मारे। हा, हा। ये हानू कच काई? काई कचे? ये माटीन हसाडच काई? हा। ये माटीर नाके कन नाक लावच। हा। किये? हा। याडी, याडी। अन केन? हा? मन, तोन काई दुसरेन? माटी होटो होटो सरके नाके कन नाक लावच। हा। म तार आतेम आजही मरेवाळा अन सवारही मरेवाळा। हा। सवार कोनी, रातोणाच काठो काढला। कावडी। माटी धुजू करी होटो होटो सरकी। अन ये तू टेरिंग वाडी। मार। मार। अन मार। हा। अन मार। बाप रे। माटी हानू न मारे तो रिस खान मार खाय। हा। मार। हा। तार बापेर विस तो मार। बापेर केप कम थेपडच काय रे? बस हारे गार बत्तीसी काढ। काय? मग काहीच कोनी की बाई। बस का थेपडो तोन? राम भजन को दिया कमल मुख। हा बरे। हरि भजन को दिया। वाह, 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 वाह। शब्द संभाल कर बोलिए, शब्दन को न हाथन पाव। वाह। एक शब्द से अमृत बरसे, एक शब्द से घाव। बोलतोच कसे ना? हा, सुखी संसार करेर वे तो हसती रेणो। शाबाश। हा, मस्तच कसो। कराल? हा। ऊंचे विचार, आचे विचार, चाहे आपणे माथे मा। बोल, बोल। ऊंचे विचार, आचे विचार, चाहे आपणे ध्याने मा। इदारा लेगे निवडन निराशा न शोके मा। वा, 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 वा। आते, आते रो खसारा बोजा किलो। आते मारे राजा रे मारो। वीर हमारो भलो। आते मारे राजा रे मारे। जागीरदार, इजारदार राजवाडा वेते ते। हा, हा। तर अभिमान किदे? हा। नष्ट वेगे तो औलाद आज हाटेल कोप बशी धोरे रे। अरे वा। ये विचार ऊंचे छे। हावनी। और सात पिढी कने होटो आती रेनी। मनक्यार विचार ऊंचे छे। शाबाश। हलके विचार कोनी छे। हावनी बापरे। एक चाया वेचेवाळो कोर रेल्वे स्टेशने पर, तेर विचार ऊंचो र। हा। देशेर पीएम बन सकच। वाह। लोक कुणसो सरकार, बीजेपी सरकार के नी? के नी, के। कुणसो सरकार? हा। मोदी सरकार। स्वतः अस्तित्व पैदा कर मेलो, स्वतः नाम कमा मेलो छे। विचार मनक्यार आंग बढाव छे। वाह। हमार विचार निवळ हलके हलके। हा। एक घर कना बांधलू, हा। एक गाडी कना लेलू। लेलू। मार बाल्यान बालीन कना शाळा मेलू। हा। अन मग आईस कना खाऊ, ओतराच विचार। अरे वा। महाराज केरो दोले। हा। जे देशे सारू लढ मेले छे। हावनी। वो तर अजर अमर नाम छे। शाबाश। शाळाम छो काय रे भाऊ तम? शाळा शिकमेले छो नी? गांधीजीर जयंती कनाच? गांधीजीर 2 ऑक्टोबर। छे नी? म को काय म्हणतो ना हानूच करन? इतिहासम नोंद छे। शिवाजी राजार जयंती कनाच? शिवाजी महाराज 19 फरवरी, बाबासाहेब आंबेडकर 14 एप्रिल, सेवालाल महाराज 15 फेब्रुवारी। मालम छे नी? मालम छे नी? हा। आपणे पडदादार जयंती। मालम छे नी? मालम छे नी? का मालम छे नी? वो भिकार छोट आपणे सारू काही रकाडोच कोनी। जे रकाड मेले छे, वो अजर अमर नाम छे, देशे सारू लोक सल्यूट मार रे छे। वा, वा। जयंती पुण्यतिथी साजरा कर रे छे। हम कर रे छा बेटा न बेटी सारू। जे बेटा बेटी सारू करे छे नी, उन कोई पूछे नी। जे जगे सारू, देशे सारू लड़तो वे, हा, हा। वो अजर अमर छे। शाबास। कारण विचार ऊंचे छे मन। ए भिया। विचार हलके कोनी छे। कारण, हा। पेटेम कपटी डोडी डुपटी, वेगे शिकारी। बोल, बोल। परतारी पर नंदर फेरे, कैक वेगे भिकारी। आहा, आहा। काई केरो राजवाडा वेगो ठालो, माते मारे ना चालो रे। वीर समाज, माते मारे ना चालो रे। कैक लोकुन घरेर जेवण आचो लागेनी माऊली। हा, हा, बनी। अब तो माळकरी लोक छो। हा। जे खायेवाळा छे नी, ओंदुन पूछो। हा। ओंदुन घरेर कतरी दाळ आच री, आच लागेनी। काय बा? वो ढाबा पर कशी फळको पाणी वे तरी आच लागच। हा। अरे वा। आचे आचे राजवाडा ठाला वेगो छे, करणारी संगत। दुर्योधनेर मला कोनी लागो छे, हाव नी। परनारीर संगत। वा। रावणेरो मला कोनी लागो छे, परनारीर संगत। कारण, हा। जेरदेन कुटुंब समाळन रही छे मनक्या। वा, वा, वा। जायची काय बाई, निकळजो नी। चप्पल घाल री छी, चल, चल। जा रे तो एकली चल जो। वोदुन का केरी छी, चालो नी। जा रे तो एकली चल जाऊं। गोरमाटीर भजनेम ऊ किमिया छे। देशेर समजा रेई आपणे। हा। लोक, महाराज, चाले बनी, महाराज, चाले बनी। कते तो कुकडो बांगेर वेळा मनक्यार हांगेर वेळा होतो। ये बेसी तो चाय नी। 3 घंटा बोले तो 2 घंटा बोली चाय। 2 घंटा सांभळे तो 1 घंटा सांभळी चाय। पण काई केरे जो पर विचार मंथन करी चाय। हम हसाडा छा म्हणजे काई हसाडे रोज रच काई। ये माई काईतरी सारांश रच। तमार प्रपंचन वात लागेरी रच। ओ माईती छाननी करन जर तम आची आची वात भरते विय, तम आवडा विद्वान कदी छेनी, तम आवडा सुखी कदी जगेम छेनी। निवळ हसली अब। बरबादी पूछू। बाबूलाल महाराज कसे बोलो रे? काई बेटा ढीले ठेसी बोल रे। उत्तम महाराज कसे बोलो? काई बेटा बोल। आकाश महाराज काई हसाडो बे? हसाडो तो ध्यान छे, आची बात को तो ध्यान छे। अच्छा। ये लोक बुद्धी करू। आज भोगा मोठो तो। कोरीन कळरो छे। वो लट सुती ये तरी आवाज भरमेली छे। रातेर 12 वाजगे रे, हळू गेली छे। कारण, हा? ए भिया। ए भिया। जानी जवानी भरोसे बाकी दे दादागिरी। ए बोल, बोल। कोरट कचेरी भरोसे पा मत के वेगे भिकारी। हा भाई रे, हा। बाटी खावा दूरी सेना बलो, बाते बाले ना बलो रे, बालो, हमारो बलो, बाते बाले ना बलो रे, आए, मनक्या रिस नाई छे। हा, हा। रिसेन बाटी खावा जू गल्ली छे। वाह। गोरमाटीम गाळीच कुणसी छे? कुणसी रे बा? बैलगाडी याडीर दस। याडीर दिने तो रिस कोनी करणू। वा, वा। पण आपणी याडीर देवरच समज लेणू, काका समज लेणू। वा, वा। पण बोलणूच कोनी। हाव। रिसच कळता। वा, वा। वेनी। दुसर गाळी दच। हा। छोकरीन। हा। छोकरीन केतो जमाई समज लेणू। हा। मार जमाईच बाबान गाळी देरो। देरो। लढाईच वे। वेनी, वेनी। तिसर गाळी दच गोळणीन। हा। अब गोळणीर केतो लोकून सहीनच वेळणी, ओळणीच ओळणस। नाचो बेटा, आजो कोनी इस्टेट वेचणू लागच। हा। कोर्टेम केर भलो हेगो छे, रिपोर्टेम केर आचो हेगो छे। गोरमाटी रीत र, 1-1 किलो साकऱ्याम कवडी लढाई हेगे तो नसाबे मिटाते ते। वा, वा। अब उज 1-1 किलो साकऱ्यारो गोरमाटी आदिलाबादेर कोर्टे ठाणे तणू जारो छे। देखच लागच बेटा। हा। मुरायरच छे। हा, मोजन लागत। मुरायर छे, तारवाळा वक्कच चोटा। हाव नी। लुडुया बला तयार सकोनी। हा। काई बे, घरच पडे छो काई? वो तो पूछ के नी बे। निकळो नी, घर काई करे छो? सकोनी बला दू। हा। दुसरी पार्टी जान की, अबे एक तर्फी केस लागत, पिसा छे काई, तू काई? वो हानू का कस? निपटाय टाइमेन तमेन देर 500 दस, पण निपटाय टाइमेन 5000 तमा कंदी खाओ छु। साहेबेन बोलो, साहेब, हा। हमा तेर दिवांदर आरेच भे ना। दोई केस लेलेस। हा। कच रे, 10,000 मांगू छु, 5 तू लेलो, 5 मन दे देस। निपटाय टाइमेन ओर झोरा भरो भराय तो आपणो वळख लेणो, आपणेच पिसार हटचे बेटा रे। सकोनीर बला जीवत रच। हा। येई केरी बापेन आज नायकेन केनी, कारभारीन केनी, हमार झगडो हेगो मिटाव करन। येई वच का करते जा। हा। नुळन मरचा ने। हा। मरचा कच म चरको। हा। टांडेर नायक कच तम आंगस सरको। सरको। बापे हातेर 2-3 एकर येच नाको भरको। नुळ कच म खारो, दुसर पार्टी लढाई करेवा। हा। टांडेर कारभारी कच तू कच जारो, हा। म आदिलाबाद जारो। हा। दोई नुळन मरचा चरक चरक करन चलगे कुंडे म। हा। कुंडो म्हणजे कोरट, हा। मॅजिस्ट्रेट म्हणजे सोटा। पच कत पडच न कत, पच हारे गार काढन की, सरपंच, हमार मिटाणा कोनी। पच कशाने घेते वर मरे? हाव नी। गोरमाटी बर्बाद हेरेच व्यसन, फॅशन आणि ठसने म। अरे वा। म चार राष्ट्र फरू छु, तेलंगणा, महाराष्ट्र, कर्नाटक, MP। गोरमाटी समाज घणो मोटो छ, खब लोक छ, पण समाज ये तीन वाते घणो बर्बाद छ, व्यसन, फॅशन आणि ठसने। किम्या छेनी, गोरमाटी जे इस्टेट कमी हेरे छ तीन वातेती। कुणसो? कुणसो? एक नंबरेरो दसराव। हाव। दसराव। एक बकराम सारी खानदान खालस। हाव। पण तळजा याडी नचल रे। हमेन तो जोडीती काटणूच लागस। हाव। कशेन काटणू लागस? हा। ते साडभाऊन हाडका मळेनी कर। वा, वा। हाव। एक नंबर दसराव। हाव। दुसरो नंबर तेरवी। तेरवी। तेरवी म्हणजे बरबादी समाज। एक तेरवी 50,000 उत जाव। वा, वा। तीसरो नंबर वाया। वाया। हम साटा काटने को जाएंगे। हा, हा। पण वाया डीजे ले जाएंगे। शाबाश। पण 3 महीना साटाम जाएंगे, काकड़ा काकड़ा ना आएंगे, वो पिसा कौन देंगे? हाँ। ए वांदर। वाह, वाह। हम फुकट जाएंगे। हाँ, हाँ। पण वाया हम डीजे ले जाएंगे। ले जाएंगे। ले जाएंगे। ले जाओ बाबा। ले जाएंगे तो ले जाएंगे। हाँ। बस वाया हम चिपड़े चोपड़े लोग ले जाएंगे। हे, हम प्युअर वांदर सेना ले जाएंगे। वाटेती पीते जाएंगे, रोडेती नाचते जाएंगे। आंगेर टांडेर लोग सदेर हे तो होटो आएंगे। नी तो बाई मनक्यान छोड़ देन आडरान ढिकाळे में नाचते आएंगे। वाह। हम हैदराबादेन कामेन जाएंगे। हाँ। पण वाया माई वडेवाळो ड्रोन कैमेरा लाएंगे। अरे वाह। लाएंगे। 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 हाव नी। पण दीदी छचार भस्तोरो कॅसेटेन तो छड़ान लाएंगे। हाँ, बाई मनक्यार ऑपरेशन भेजाय देंगे। हम ओवडीज रे जाय देंगे। पण कोनी लाएंगे। तरी ऊ कररोच काई म करू। तूने करी, मैंने करी, हाके सारा गाव भरी। ऊ कररोच काई वसोच कॅमेरा लावू। कम टेस्ट गोरमाटी। वाह। हम लोकुर घर सालेती रहेंगे। हाँ। पण एक इंडिका, तीन क्रूजर अन मोटो ट्रक ले जाएंगे। वाह, वाह, वाह। पण वो मनक्या तो चाहेंगे। हाँ, हाँ। हम ठालीज ले जाएंगे। हाव नी। कोण जाएंगे? जाएंगे। तुम हुशार छो गोरमाटी। हाव नी। हातेती बर्बादी वेरेच रे। वाह, वाह। सरकारही हुशार वेगो, दने दने ती योजना नाळी नाळी लारोच। कोणसी? गोरमाटीर वायाम डपडाच रा अंगाडी। हा। डपडा पच वाया वेते ते। वेते ते, वेते ते। पच बापू लोकुर देखन आवगे वो ढोल ताश्या। पिपिन लोक सदरे कोनी दिने ओंदन। बचा! तत्तड़क, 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 तत्तड़क। ओंदर हात दुखेन लगे। हा। अब काणो को जो डीजे। कतराई नाचो वांदर। हा। म काई हारू नी, तमार गोडा माई लाळण चुवू म। हा, मार नाम बदला दो। डीजे नी, हा। लोक फुकेर नाचेन तयार पडा। हा। अरे समाजेर नासोडा वेरो छ रे, लक्ष्मी चलगी छ रे, आजेर आवलादेन जाणीव छे रे। आज 50 सालेर आंग जान देखो, तमार बाप दादान विचारो, तमार राज्यमा अतरा वेलार येसे वावरा काढेच जको खोद खोदन काढेच रे बाप दादा। पेरेन कपडा कोनी रे तमार याडी बापेन। खायेन बाटी कोनी रे तमार बापेन। भारी वेलाती दन काढे छो। आजेर आवलादे कन आवडा मोबाईल। छोरी कन आवडा मोबाईल। दराव बापू, मार काई बापे घर कोनी दरारी। दरा, हे दो तमार मने। हा। जमानो बदलगो रे। हा, वो काळेम एकच रावण रामेर सीतान लेगो। एकच रावण। आजे ताणू बदनाम छ बिचारेरो। आचो कच काई रावणेन गाळी देरे छ। हा। रामेर सीता लेगो कर। आज रोजेरी सीता रावण ले जारे छ रे। तरी कळो कोनी? काई सीता धसाड धसाडन ले जारे छ रे आजेर रावणा। कम नासोडा समाज। म्हणून की आता? निघानो वे। संस्कार पाडे रे तो याडी बाप। वाह। तमार बेटा काई करच, काई करो तो बापेर काम छे ने। वाह। रातेर 12-12 वाजोस्तर तमार छोरा घर आयेनी। म्हणजे काई केसीआर सोबत काई मीटिंग छे हैदराबादेन। वाईन बारेम खपाटन खपकारो साळो। तरी बाप पूछेन तयार छे। तमार छोरी रातेर 12-12 वाजोस्तर मोबाईल चलावच, म्हणजे काई अभ्यास कररी छू, काई नेटेर पेपर देरी छू? एखादी याडी पूछी तो, बेटा, 12 वाजता कुणसो अभ्यास चालू छे याडी तारो? हमार गुड्डी भारी हुशार, तू तो भारी हुशार। गुड्डी रातोरात हूँ वच जना कळच, याडी मार गुड्डी निकळगी। संस्कार को पाड्यो? दबाव छे औलादे पर। 100 एकर जमीन कमायपेक्षा एक औलाद घडाव, वोन बाप कच। याडी एक छोरीन जर घडान ताणी ओर सास ससरेम संस्कार आचे पाडन वाट लगाती रे, ओन याडी कच। जो आबेर याडी कच, बेटा, तार सास ससर आचे तो देखी याडी। बतान यूं ही पोसलू। तू देर तार छोरीन पोसलीस, पण तार बोडी तोन पोसत काई पछे? संस्कार पाडेरो याडी बापेरो काम छे। संस्कार पाडी चाये याडी बाप। गर्भापासून, हा। जर याडी बापेर संस्कार आचे वेनी, वो औलाद आयुष्यम कनाई बिगड सके। कारण थोडा वेळ बोलू छू, मन बीड जाणू लागच, 12 वाजता 10 मिनिट वेगे, आधे से घंटा बोलू छू, मन जायचं। कारण जवाने सारू कूं छू। वा, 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 वा। दारू छेनी जवानो उजेर छे। हा, हा। जेर घर छे, जेर घर छे ओते अंगार छे रे। ए, बोल, बोल, बोल। दारू छेनी जवानो उजेर छे, जेर घर छे, जेर घर छे ओते अंगार छे रे। दारू छेनी जवानो उजेर छे, जेर घर छे, जेर घर छे ओते अंगार छे रे। काई सोमवारी पिले ताणी टर छे, जेर घर छे, जेर घर छे ओते अंगार छे। दारू छेनी जवानो उजेर छे, जेर घर छे, जेर घर छे ओते अंगार छे। जेन दारूरी छ गोडी। वा भाई रे। हवा, हवा। जेन दारूरी छ गोडी ओर घर लडा लडी। हा, हा, हा। बनावी माथा फोडी, घर छोड गे बेटा बोडी। बोल भाई बोल। हा। कान गोदावती पर पर दे, जेर घर छे, जेर घर छे ओते अंगार छे। ओर बाई छोड ताणी फरार छे, जेर घर छे, जेर घर छे ओते अंगार छे। प्याला पियो हरि नाम का। हा? ये लोक काई दारू पिमेले कोनी काई? हा, पिमेले बापरे। ये तो इथे दारू वाळा छे। हा, ये दारूच वाळा छे। कुणसो दारू? हा, हा बा। प्याला पियो हरि नाम का। हा रे बा। आख्या करो लाल। भजन करो भगवान का। दूर दूर। दूर दूर भागे काल। शाबास। वो दारू पियो। वो पियो। काई दारू पियो छो, 3 घंटा चढे रो। हा, हा। कुणसो दारू? असो दारू पियो छो जिंदगी भर ना उतरे। वा रे वा। हा। तम देख्यो छो काई रे? हा। दारू पिये वाळो 5 एकर वावर लीधो छो। दारू पिये वाळो आदिलाबादेम 3 मजलार घर बांधो छो। दारू पिये वाळो ओर छोरा नोकरी लगा नाखो छो। दारू पाडे वाळो मोटो वेगो। हा बा। पिये वाळो भिकारी वेगो। वेगो, वेगो। दारू पियेवाळ भी भारी हुशार। हा, हा। लोक, अब तम साके कोण? दारूवाळ काई गड्डे थोडा रच। वो तो अतरा हुशार है, धरती पर। बरोबर। दारूवाळे शेकड़च बेटा। हा। हा, छाटे पकड़च होतो। एक आयतो खाव, बाई कामेन जाव। हा। घर आव रातेर 11 ना 12 ना, बाईन कुट। वा, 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 वा। बाई कटाळगी। हाव। काई करू याडी कला, वागी आती। हा। एक जण काई किदे, अब यूं ही मररी न यूं ही मररी कला। हाव। येर गमत देखलू कला। वा, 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 वा। बाटी पाणी करनाकी, खालदी, छजारून खरा दिनी, ठाळी टाइम घसनाकी, वसाणोन नाक दिनी। हा। कवाड लगान घरेम सोगी। वा, वा। कवाड लगान सोगी न बिबट्या रातेर 11 ना आयो। हा। अन बारती कवाड ठोकरो। काय? ए! हा? कवाड काढ, कवाड। बापरे। बाई केरी, तू कोण? हा। म तार बापराव छू कला। हा। बाई केनाकी, बापराव। हा? रातेर 11:30 ना आरोची। हा। तू मरई को तरी कवाड काढू निकला। हा। कवाड काढेस नी? हा? कवाड काढ, कवाड। हा? बाई केनाकी, तू मरई को तो काढू निकला। हा। यो हुशार बेटा। हा। घरेर हुंड्या केती वावडी। वा, वा। ई काई किदो? 20 एक किलोर भाटा बटा धाटो जान वावडी फेक दिनो। फेक दिनो। बाईरो कळचोच कपडा। हा। नानक्या सो कळ। केला, याडी। याडी। अरे बिबट्या वावडीम कूदगो याडी कला। हा। कवाड काढीन धाटी वावडी कन। हा। ई बिबट्या आंगळे लारती जपरो साळो भाटा फेक। वा, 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 वा। बाईन धासे दिनो वावडी कन। हा। ई भरागो घरेम। घरे। अन माईती जान साकळ लगा दिनो। हा। बाई केनाकी, याडी। हा। म वावडी कन छून, मार साकळ कुण लगाय कला? हा। धाटी आई वो। बाई साकळ ठोकरी। ए, घरेम कुणची, कवाड काढ तो। ई काई कच? काई एंडो समजी काई? हा, हा। म तारो वाग्या छू कला। हा, नी। बस कवाड काढनी है। जना ई कूं का, ए, तांडेम जो, तांडेर नायकेन, तांडेर कारभारीन, तांडेर सरपंचेन, तांडेर पटल्यान बलान जर लातीस तो कवाड काढू छू कला। बाई क, काई वात? तो वंतून कूचू, ई काई रीत छ काई? तम दारूवाळेन खराब कोचो, रातेर 11:30 वाजरे छ, म मार बालबच्चान लेन एकलो घरेम सुतो छू, अन ई बाई आळी पकड मेली छ। बाई क, हा। ए तार पगू पडू छू, कवाड काढ। जना ई कूं का, मन रोजी पियन 50 रुपया दीची काई? बाई क, सोतूची, कवाड काढ। असे वाग्या करे काई के। ए। चाली मासी। ए। कारण जेन दारू लागी मिठी। ए, हवा, हवा, हवा। हा? जेन दारू लागी मिठी। हा। बोल आव जसा घाटी। बोल, बोल। लक्ष्मी छेटी वर इज्जत घाटी। हा, हा, हा। जिता चेली शिवाय महार घर, घर जा, घर, घर जा, घर, घर जा, घर चेली जवालो, घर, घर जा, घर, घर जा, घर, घर जा। दारू चेली जवालो, घर, घर जा, घर, घर जा, घर, घर जा। दारू चेली मोठी आरो, घर, घर जा, घर, घर जा, घर, घर जा। अरे, वो पियर वाळा मीठो लागे छे। तर एखादी असल बेवडा वेतो, पण को बेन दारू गडगड पिलीची काई कर। हातेम गिलास लेलं जन धुजच। तरी मुंडो कसे। तरी मने आखत लनी, लनी। आवनी, लनी, लनी। जीभ कच कोनी करे। मने आखत लनी, लनी, लनी। तम कनाई देखो। अन असल बेवडा भी है। हा। वो दारू वाळो, दारू पियर म्हणा। लेकरो का बठातो भी साळो। ऊ कच वो नाकेन। हा। ए, काई नसळली छे, सुंगती हिंडरी छी। तूज वेन टिकरी याडी, म कोनी नांदेवाळ ती। कनाई दारूवाळो होटो फेकोच काई? ऊकच नाकेन। हावा। जीभेन। तू आछो खो, बला खो, खारो पिऊ, खारो खो, चरको खो, फिको खो, काई खो। हा। म तोन हायवे ती जाय दूचू। हा। पण येन आय दूनी, येरो वास बारी गंधारो याडी। दारूवाळो होटो नाके नी कनाई। जेन, येन ऊ दारू पटेनी, तरी वाग्या करतो। कधी कधी तो बाई म्हणजे खप कालेरीच कच रे। एवढी जय जा। छाती मोकळं वच करन पिलच। एवढी पिये नी। हा, एवढी। होळी मिळीन खप कालच। दारू पियणीची बटी। होळीच घे। से बेंग बांग वेगो रे, कुण जतावर समाजे? हा। होळी रम लोक तमाशा मा आजची होळीच काय? बीजी तीन तीन जण रमते ते। तमाशा बंद कर ना क्या? हा। होळी के काय? काय छे? लेंगी मेंगी बोलत बोले। काय बात? हम छोड़ दिने। केती? हम बंद कर दिने। केती? बाई मन क्या धाके। काय बात? उधर पहिलं लेंगी। काय? ई गेरिया हमारे मामेरो छे। अब गेरियारो काय अडगोत? हम होळी बंद कर। लेंगी थोडा सदेर काय रे? हा बा। लेंगी आडमुठ लेंगी आवगीच। वो आमा समोर वो शाहीर माणिक महाराज काढ मेलो। मारी भोजाई, ए मारे लार माहुर आयेची काई, मारी भोजाई, ए मारे लार माहुर आयेची काई। जना उद्यावर गज। मारी, सामळ, हा। मारो देवरिया, तारो भाई भांडिया तो काई करिया, सामळ देवरिया, तारो भाई भांडिया तो काई करिया। जरा एवढीच गज। सामळ वयनी, मारो भिया तोन काई केनी, सामळ वयनी, मारो भिया तोन काई केनी। हं? पासवाडी थोडे शिवाय रेनी। सोपाच काय यात्रा? से बदला नाकेर बडा। हा बरं। एकच छोरी कतेर गाना काढी बडा, 30% लोक दारू छोडे वर गाना। वा, वा। नानक्या सो गाना। हाव नी। दारू मत पी रे मारो बा, मरगी म शरमेती। घरे माई कुंवारी रेगी र बापू तारे करमेती। 30% लोक दारू छोडे आवडा। हा। वो टेसेती कतेरो गायक रखो बापू। वचकळन गाना काढो। ए बापू रे, बामन बचा रे, मारू लप लप बुमडी, पुटो मत खेचा रे, मत वावरा वेचा रे। काई आचो ते, काई गाना? एक रे नाही। वो टेसेती कतेर रखो वागणो, तमा समरोज र काई को। ए याडी ए, ए बापू रे, म पेलो धणिया गाऊ छोडी। बस 60 कर, 70 कर, हमार काई बापे कर जा। डुबते जना देख विना डोळा म्हणून कनवळा येत असे। खरी बात छ रे, बिगड गोरे समाज। वा। अन आपका तो नाळीच गाना आवगो धामा साम। हा, कुणसो? काई पाणी पडोय जोरदार। तमाशा आवगोच काई? काई पाणी पडोय जोरदार, हेंगण लागे मजेदार। काई पाणी पडोय जोरदार, हेंगण लागे मजेदार। ओ हेंगणेन तोडेन गीती। ओ हेंगणेन, ओ हेंगणेन तोडेन गीती। काई काटा। काई काट भंजाय। तरी लोक सामळ रेच बडा। अरे, समजावा चलगे रे लोक आचे आचे। हा। पण खरेच आता। ए भिया। वेगो नासोडा समाजेरो। वेगो रे। कोई केनी आप तमेन। करन बोलता बोलता 12:30 वाजगे। फक्त बालबच्चान दुःख मत हे दीजो, ई जबाबदारी तमाम खप मोट छ। समाळन ले लीजो, अब माय बाप तमच छो, कोई छेनी। देखे, वो छोरी कळवळाती रोरी छ, कवडा अंतकरण दुःख छ रे, कवडा दुःख छ पर। मळेनी रे याडी बाप। वाह। करन ध्यान दीजो, ईज हमार से भजने वाळे सामुती, सोळेई भाई सामुती, तमेन ई शिकवाडी छ, तमे एकेमेकेर सलाम रीजो। आजो तार पेक्षा ऊ नानक्या भाई विय, वो पर सुद्धा तमेन लक्ष देणो छ। ऊ अधुरो रेगो और परपंच आज अधुरो रेगो। ई तम जबाबदारी से हन समाळियो, या शाबाळ कुछ कार्यक्रम बंद करू छु। आजो, आजो लिदा भजन हेवा, आजो बाबा। जय सेवालाल, जय सेवालाल। बोलता बोलता शब्द रा शब्द वेगे, केरी अंतकरण दुख होय, तमारो समजन माफ करियो, या आशा बाळगू छु, भजनेन पूर्ण विराम दू छु। धन्यवाद। जय सेवालाल।